सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल के 100 बच्छर पूरा होवे पर प्रबोधन कार्यक्रम में भाग लेलन लोकसभा अध्यक्ष ओम बिरला। पंजाब के मुख्यमंत्री चरणजीत सिंह चन्नी उत्तर प्रदेश और बिहार पर देलन बयान जेकर लोग कर रहलन है निंदा। चन्नी कहलन हर उत्तर प्रदेश बिहार दिल्ली के भैया जे पंजाब में राज करल चाहत हम ओखनी के पंजाब में घुसे न देन। मैट्रिक परीक्षा के पहला दिन पर्चा लीक हो गेलक। मोतिहारी में जांच कैल जा रहा है। पहला दिन 100 गो परीक्षार्थी के कैल गेल निष्कासित, तब 20 गो फर्जी परीक्षार्थी भी पकड़ल गेलन। कल तक होयत बियाह के शुभ मुहूर्त। बृहस्पति के अस्त होवे से अब 54 दिन बाद फिर से होयत बियाह शादी। देश देशांतर मगहिया दलान के 53वां ऑनलाइन कार्यक्रम आयोजन कयल गेल, जेकरा में काव्य संध्या के आयोजन कयल गेल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। दिल्ली के एगो घर से 3 किलो विस्फोटक बरामद कयल गेल। दरभंगा के कुशेश्वर स्थान में एगो महिला के बाल काट के चेहरा पर कालिख और चुन्ना पोत के पूरा गांव घुमावल गेल। पुलिस कर रहा है तहकीकात। रजौली में डाइन के आरोप में एगो महिला पर पेट्रोल छिट के आग लगा देवल गेल, जेकरा से ओकर हो गेल मौत। थाईलैंड के राजधानी के नाम बैंकॉक रहा। रूस यूक्रेन सीमा पर बढ़ौलक 7000 और बेसी सैनिक। रूस सेना के सह पर विद्रोही सभे दाग रहलन है यूक्रेन में गोला। गुजरात के कच्छ से 7 गो पाकिस्तानी नाव बीएसएफ जब्त कैल। गया जी के स्मार्ट सिटी बनावल जाए ऐसा कह रहलन है लोग। चारों दने स्वागत द्वार बनावल जाए। मैट्रिक परीक्षा के लेके कल शहर रहल जाम। परीक्षार्थी सभे अपन अपन गाड़ी छोड़ के पैदले पहुंचलन परीक्षा केंद्र में। इमामगंज के गौरा डावड़ पहाड़ के तलहट्टी में अफीम के फसल पुलिस नष्ट कैल। इमामगंज के बंदोहारी गांव में जुगाड़ टेक्नोलॉजी से पेरा रहा है गन्ना। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथ है दूसरा का T20 match आज। पूर्व फुटबॉलर सुरजीत सेन गुप्ता के कोरोना से हुए मौत। न्यूजीलैंड और भारतीय महिला टीम के बीच तीसरका वनडे आज। न्यूजीलैंड के तेज गेंदेबाज मैन हेनरी 23 रन देके चटकौलन दक्षिण अफ्रीका के 7 विकेट। पहिलका टेस्ट के पहिलका दिन दक्षिण अफ्रीका 95 रन पर ढेर हो गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम बदल रहा है, बाकी रात के कनकनी है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।